नमस्कार दर्शकों, हमारे चैनल राजस्थान के रंग में आप सभी का स्वागत है। आज हम भाद्र महीने की सादूड़ी तीज मना रहे हैं, जिसे हम कजली तीज भी कहते हैं। तो मैं अपनी मम्मी जी से पूछती हूँ कि ये कैसे मनाई जाती है, सुबह हम क्या करते हैं, उससे पहले जो हम सातू जिन्हें बोलते हैं, पिंडे जिन्हें बोलते हैं, वो हम बांधते हैं, सेकते हैं, तो वो कब सेकते हैं और फिर इसकी रात में जो पूजा की जाती है वो विधि क्या है? राम राम जी। सुबह आपां नीमड़ी की पूजा करां, जद नीम होवे बी पेड़ ने आपां लोटो, चोपड़ो, पाणी को गडवो लेकर, गुड़ लेकर, मोली लेकर, थाली जचाकर और नीम के कने पैर ओढ़ चल जावां, बिना पाणी पिया जाणो चाहिए। फिर आपको बीने सीस देवे, तिलक कर देवे, नीम का पेड़ का स्वस्ति कर देवे और गीत गाता घरां आ जावे। आ तो सुबह की पूजा होगी। फिर आर पाणी ग्रहण कर लेवे। शाम की टाइम में चीकणी मिट्टी लेते हैं, चीकणी मिट्टी लेकर और बीकी तलाई बनावां, तलाई बनाकर बीके मांय नीम लगायो, फिर आकड़ो लगायो, आकड़ो लगा कर इने 2 घंटा पेली में रख दिया, फिर पाटा के ऊपर इने बनायो जावे, पाटा के ऊपर एकदम जैसे पाणी नहीं निकले वैसे पूरी अच्छी तरह बना लेते हैं। फिर शाम को ये बन गया, फिर गणेश जी गेहूं की कुड्डी कर ली, गणेश जी को विराजमान कर दिया। फिर थाली सजा ली मैंने, देखो एक दीपक लिया था और जो सत्तू बनाते हैं इसके 5-7 दिन पहले, तो सत्तू बनाकर ऐसे सत्तू बनते हैं। ये सत्तू बेसन और चीनी के बनते हैं। इनको 4 या 5 दिन सगुन के पहले बांध देते हैं। इनको बांध के नीमड़ी माता होती है, फिर इनको शाम की टाइम हम खोल लेते हैं, खोल के इनको रख लेते हैं। रखने के बाद फिर में एक मतलब कोई भी फल प्रकार को फल ले लेवे, एक नींबू ले लेवे, रोली, मोली, चोपड़ो, कच्चा दूध, मेहंदी, ये सब चीज लेर बैठ जावे। फिर तिलक कर देवे, 13 टीकी नीमड़ी के दे देवे, जल से सींच देवे और ये सातू से सींच देवे, कच्चो दूध चढ़ा देवे भगवान का, ऐसे यहाँ कच्चो दूध चढ़ा देवे, मोली लपेट देवे, ऐसे मोली लपेट देते हैं। फिर ये 13 टीकी मेहंदी की लगा देते हैं, एक, दो, तीन, चार। फिर 13 टीकी रोली की लगा देवां, फिर टिक्की लगाकर और फिर कहानी सुन लेवां, कहानी सुनकर फिर गीत गावां। आ तो है पूजा। अब मैं कहानी कर्या कजली तीज की, बातें सुनजो। फिर ये हाथ में ले लेवां, सातू हाथ में ले वो, ये मेरी बहुएं हैं, इनको मैं कहानी सुना रही हूँ कजली तीज मैया की। एक आपको एक जगह एक साहूकार हो, साहूकार के सात बेटा, सात बहुआं ही, जब छह का तो पीर हो, छह का तो पीर हो, जना आपको छह का पीर से तो है ना सातू आएगा, और बी एक का पीर से बीको भाई माँ बाप सातू लेर कोनी आया, ने बीका विचार होगो, भाई सब का पीर से सातू लेर आवे, से ऊणी मुणी बढ़िया पीरा सिंजारो लेर आया, एक का कोनी आया, जन बा आटी पाटी लेर सोगी, जन बीको आदमी बारस आयो, बोले, भाई, आपकी लुगाई ने पूछ्यो, बोले, है जको तू आटी पाटी लेर क्यों सूती है? बोले, मेरा पीर से आज म्हारला माँ बाप, भाई से पूरो परिवार है, पर मेरा सातू लेर कोनी आयो। बोले, आ तो बाकी गलती है, पर वो आपकी लुगाई ने राजी करबा ने। बोले, तू चिंता मत कर, मैं घरां तू आपणे सातू बना ले, तेरे सातूड़ी तीज है तो, और आपां घरां दोनों जना सातू पास्यां, सातू पास्यां जना आपको बहुत बढ़िया बात है। आपको वो आप रात न जार आपको बीके मायने बड़गो, बीके मायने दुकान के मायने घुसगो, दुकान में घुसगो जना कोई का तो आपको दाल में से दाल काढ़्या, बाण्या में से घी में से घी काढ़्यो, देसी चीनी में देसी चीनी, खुड़बुड़ खुड़बुड़ करे। सुबह आपको वो दुकान खोलवा लाग्यो बाणो, बोले, भाई धीरे धीरे खोलजो। बोले, मेरी दुकान में के बेरो के लाए बलाए घुसगी। जना आपको और आदमी ने बुलार वो बोले, भाई दरवाजो खोलो। दरवाजो खोलो, दरवाजो खोलो, जने एक साहूकार को बेटो बैठो मायने। बोले, तू भाई कहाँ बड़्यो? बोले, थे शटर ढकवा लाग्या, जना मैं माय बड़गो, माय बड़गो जना आपको है जो मेरी लुगाई का पीर तो हो, पर मैं पीर आ सातू लेर कोनी और म्हारे घर में सातू बनावे। ने बोले, भाई मैं सातू को सामान लेबा आयो हूँ, चोरी करबा कोनी आयो थारे। जना वो बाण्या को वो बेटो बोल्यो, बोले, अगर तेरा लुगाई का भाई नहीं है, तो मैं तेरी लुगाई ताई आज से बा मेरी धर्म की बहन और मैं बीको धर्म को भाई, मैं बी ताई सातू बना लेर आस्यूं। जा हर साल घरां जाओ थे सामान मत लेर आओ। संजय आपको बीको बहुत भाई गाजा बाजा के सागे धर्म भाई बाण्यो बण्यो, वो आपको पिंडा बनार जोड़ा जोड़ी का बीका पूरा परिवार का बेस बागा लेर आपको बीकी बहन के घरां आयो। बोले, भाई मेरो भाई आ रियो, बारी आयो है। दोर जिठाणा बीका ऊंचे बड़े, बीको भाई लेर सातूड़ी तीज ने सातू दिया और बा सातू ले और नीमड़ी माता की पूजा करी और दोनों पति पत्नी है जको खूब आपको गठजोड़ा से बैठ सातू पास्या, हे कजली तीज माता, बीने बाई दियो और बीके पीर से सातू आया, वे शंका की अजो कहता की सुणता की, उखारा भरता की, अधूरी हो तो पूरी करजो, पूरी हो तो प्रमाण छोड़जो। दो नाम घटता, दो नाम बढ़ता। एक आपको माँ बेटी ही, बी बेटी ने माँ शुरू से ही आपको सातुड़ी तीज माता को व्रत कराती, व्रत कराती, बचपन से ही करती है, बीको बड़ी सारी होगी, ब्याह कर दियो, ब्याह कर दियो जना आपको बीने सासरे विदा कर दी, सासरे विदा कर दी, बी दिन सातुड़ी तीज ही, सातुड़ी तीज ही जना आपको है जको बीको सुसरो पहली गाडा में लेर जा, गाडा में जाता घोड़ा के, बोले, भाई तू पाणी पी ले। बोले, मैं पाणी कयां पी लूं, मेरे तो कजली तीज, सातुड़ी तीज को नित नेम है, मैं तो नीमड़ी माता देखूं जद ही मैं पाणी पीऊं। बोले, अठे तेरी नीमड़ी जंगल में कठे उगसी? बोले, तेरो सत तो एक पहिया पर ही नीमड़ी उग आओ। बीका गाडी का पहिया पर ही वा शक्ति ही, बीको नीमड़ी उग गई। न बा बीने देख कर जल पी लियो, बी गाडा के ऊपर जल पी लियो। आपको सासरे पूंच गई, सासरे पूंच गई, खूब सासू लाड कोड करया, सु खूब बीदड़ी खोली, बोले, बू तन थाली परूस दी, जीम ले। बोले, सासू जी, मेरे तो आज सातुड़ी तीज को व्रत है। बोले, मैं तो वो नीम उगसी, जणे उगसी। बोले, तेरी साती नीम माता अगर सकलाई है, तो आपणे नोरा में नीम उग्या है, बीके तो शक्ति से बठे ही नीम उग्या है, बाके घरां नीम कोनी हो, बा तो बठे ही नीम की पूजा कर ली, खूब ठाट बाट से सामग्री लेर नीम की पूजा कर दोनों पति पत्नी सातुड़ी तीज माता जीम्या और पिंडा पास्या पत्ता पर। कोई के अगर आकड़ा का पत्ता पर पास्या जावे तो आकड़ा पर पास ल्यो, और आकड़ा पर नी सा तोरियों का पत्ता पर सात बार कच्चो दूध और पिंडा पति पत्नी पास्या। हे नीम माता, बीको सत राख्यो, बस ओ सको राखजे, मारो भी राखजे, कहता की सुणता की, उखारा भरता की, अधूरी हो तो पूरी करजे, पूरी हो तो प्रमाण छोड़जे। दो नाम घटता, दो नाम बढ़ता। एक आपको है जको ब्राह्मण ब्राह्मणी, हाँ, ब्राह्मण ब्राह्मणी हाँ, जको आपको अबे बहुत पूजा पाठ करता, पर वो कोई आपको वेश्या पर पाप धर लियो, पाप धर लियो, जण वो आपकी लुगाई ने कह्यो है जको मने मेरी बठे छोड़ रा तू, बी वेश्या के घरां छोड़ रा, बा पतिव्रता स्त्री ही, जण आपको बीने कुआं पर बैठा र आपको रोजीना बी वेश्या के घरां सुबह तो छोड़ राती, रात में तो छोड़ राती, दिन क्या वा ले राती। जण जी दिन बीके कजली तीज को व्रत हो और आपकी बिचारी कहती जाए, अठे अइयां बठे बइयां, आ कजली तीज दुखसी कयां, और मन मन में विचार करे कि पति की भक्ति नी करूं तो मैं पतिव्रता कोनी हूँ। आज मैं माता पिंडा कयां पास्यूं, बीने इयां करता करता रात होगी, रात होगी जण बी पाणी तलाई बीच में होती, तलाई ही जणा आपको वा आपका पति ने लेर बठे बैठी, बैठी जणा आपको बोली, अठे अइयां बठे बइयां, आ कजली तीज दुखसी कयां। जण बीका लोग डोना खोल खोल बी तलाई में तिरा दिया। जण बी तलाई में से आवाज आई, बीकी भक्ति शक्ति देखर बोल्या, आवतड़ी जावतड़ी, डोना खोल खोल पीवतड़ी, तेरा पति की कोढ़ झड़ंती। इत्यानी बा बठे डोना खोलेड़ा पान का पत्ता का, बा में से बी तलाई में से वो जल उठायो और आपका पति ने सात बार पिलायो, आप पियो और बा सातू बां का मुंडा, बीकी तो बठे ही तो कोढ़ झड़गी और कंचन सी काया होगी और बीका पति में भी सद्बुद्धि आयगी। पति पत्नी बी वेश्या के घरां नहीं जाता हुआ, वो आपका पति ने आपके घरां लेर गई। दोनों पति पत्नी सातुड़ी तीज के व्रत उद्यापन कर्यो। सारी नगरी में हेलो भरा दियो कि सस धणी की लुगाई, बेटा की माँ और पोता की दादी, सस सातुड़ी तीज को व्रत करजो और पिंडा पासजो। कोई का पीर होवे जणा तो पीर से आवे और कोई का पीर नहीं हो तो आपका घरां बणार भी ए पिंडा पासजो, भाण बेटी के हमेशा पिंडा भेजो। हे सातुड़ी तीज माता, बीको सत राख्यो, बीका पति की कंचन सी काया करी और बीने सर्व सुहाग दियो। बस ओ सन देई, माने भी देई, कहता की सुणता की, उखारा भरता की, अधूरी हो तो पूरी करजे, पूरी हो तो प्रमाण छोड़जे। दो नाम घटता, दो नाम बढ़ता, ए तीन तो होगी कजली तीज माता की। अब गणेश जी की कहानी कर दे, वो आप आपको रख लो, फिर इस रख दे ले। आपके पल्ला का सातुड़ी तीज बांध लेवा, इस अरख दे लेवा फिर। जय हो सातुड़ी। शाम की चांद उगे जण इस अरख दे लेवा। अब थाने गणेश जी की कहानी का अभी मैं आखा ले लेवा, आखा दे दो। गणेश जी महाराजा चुट्ठी में चावल, चमची में दूध, कोई माई खीर कर दियो। ल्या रे बाल गोपाल, मैं करूँ छोटा छोटा टुकड़ा, बड़ा बड़ा चढ़ा, बड़ा बड़ा चढ़ा दिया। खदबद खदबद खीर से डोकरी माई को मन चाल गो। खीर का सबका बीजना का झबका, गणेश जी महाराज थारे भोग लाग जो। जाता ओबरी गलाती देखा मेल मालिया खड़्या होगा। मारो बिंदा एक भोलो, रिप्या को भर दे झोलो, मारो बिंदा एक आडो, रिप्या को भर दे गाडो। ताता मुंडा लापसी, देसी मारी माँ, माँ देसी मावसी, देसी द्वारिका को नाथ। ताता ताता घास, बैकुंठा का बास, तपा तपेसरी, बामण लखेसरी। माने मारी कहानी कथा को बळ, थाने थारा पूजा पाठ को बळ। न्याम दे श्याम दे, जगह दे जगह को रुखालो दे, न्याम दे श्याम दे, हेली दे, नोरा दे, न्याम दे श्याम दे, साईं सदाराज दे, न्याम दे श्याम दे, अन्न दे, धन दे, बेटा दे, पोता दे, सेज भरी भरतार दे, पूत पालना दे, गोदी गीगलो दे, भरी मांग रवा, भरी मांग जावा, पति की गोद दीजे, पुत्र पोता को हाथ लगे, अखंड सौभाग्यवती से राखजे, बूढ़ सुहागन करजे। ये गणेश जी की कहानी सुनी। अभी नीमड़ी में दिखाओ, तलाई का अंदर देखनी चाहिए। तो दिखा, दिखा दीजिए बी साइड से। बोलो, सातू दिख्यो, बोलो, सातू दिख्यो, दिख्यो जसोई टिप, तू बोल, सातू दिख्यो, सातू दिख्यो, दिख्यो सोई टूट्यो, सातू दिख्यो, दिख्यो सोई, दीपक के पास कर लेना चाहिए, जल में दिख जाता है। सातू दिख्यो, दिख्यो सोई टूट्यो, सातू दिख्यो, दिख्यो सोई टूट्यो। यहाँ रखिए। हाँ, बोलो। सातू दिख्यो, सातू दिख्यो, सातू दिख्यो, दिख्यो सोई टूट्यो। लो, अब नींबू देख रहे हैं। नींबू दिख्यो, दिख्यो सोई टूट्यो। नींबू दिख्यो, दिख्यो सोई टूट्यो। तीसरी फल हो गया, सेब या केला कुछ। फल दिख्यो, दिख्यो सोई टूट्यो। फल दिख्यो, दिख्यो सोई टूट्यो। राखी दिखाओ। कसूमल दिख्यो, दिख्यो सोई टूट्यो। कसूमल दिख्यो, दिख्यो सोई टूट्यो। कसूमल दिख्यो, दिख्यो सोई टूट्यो। मोली दिखा दो। मोली दिखी, दिखी सोई टूटी। रोली मोली दिखी, रोली मोली दिखी सोई टूटी। नीमड़ी को लगे। नीमड़ी माता, नीमड़ी को लगे, जरा दिखा दे। नीमड़ी माता दिखी, दिखी सोई टूटी। नीमड़ी माता दिखी, दिखी सोई। चुनड़ी वाला पीरा हल्ले हरी पल्ली वाला दिखा दो। वो दिखा दो, वो दिखा दो। उधर से दिखा दो। हाँ, दिख रहा है। तुम भी दिखा दो अपना, तुम भी दिखा दो, साथ में दोनों दिखा दो। पकड़ के रखना, सीधा रखो। कसूमल दिख्यो, कसूमल दिख्यो, दिख्यो सोई टूट्यो, कसूमल दिख्यो, दिख्यो सोई टूट्यो। ये सात चीजें देख लेते हैं। ये तो हो गई कहानी, और कहानी के बाद अब हम गीत गाएंगे तीज माता की। नमस्कार दर्शकों, अब हम मम्मी जी से ये जानते हैं कि ये सातुड़ी तीज की कहानी कथा कौन कर सकता है, कब शुरू की जाती है और जब कोई लड़की का विवाह होता है तो इसकी उद्यापन विधि कैसे होती है और वो कब की जाती है। इसकी उद्यापन विधि आपको मैं बता रही हूँ। जैसे कंवारी बेटी पीहर में ये व्रत करना हमारे चालू कर देते हैं। शादी के बाद जब पहली कजली तीज आती है, उसका उद्यापन होता है, तो पीहर वाले 17 पिंडे पाव पाव के भेजते हैं। उसमें दक्षिणा लगा, तो पाव सातू होता है ऐसा, पाव सातू किसी बर्तन में जमा देते हैं, उस पर दक्षिणा रोली मोली चढ़ा के पैक करके होते हो, और चार 1.25-1.25 किलो के होते हैं, जो पति पत्नी के होते हैं, सास ससुर के, ऐसे करके 21 आते हैं, 21 सातू आते हैं। उस पे बैस आता है, सास का आता है, कजली तीज माता का आता है, बेटी का आता है, जितने भी परिवार के होते हैं, सब चीज़ आती है सौभाग्य की। उसके बाद हम शाम सुबह क्या करते हैं, नीमड़ी पूज के और उनको सब बर्तनों को और सातू को हम जैसे आते हैं ना, उनको कलप देते हैं। बहू ससुराल, पीहर से ससुराल में आने के बाद उन सबको कलप के और ऐसे हाथ फिरवा देते हैं उनके, हाथ फिरवा के, और वो अपनी सास के पाँव लग के दे देते हैं उन बेस को और 21 पिंडों को दे के, और फिर वो पाँव लग लेती है और आशीर्वाद ग्रहण कर लेती है। उसके बाद वो 17 पिंडे तो हम हर घर में बांट देते हैं। जो ये व्रत करते हैं तो जो चांद उगते हैं उसके समय पास लेते हैं। दो पति पत्नियों के, बहू बेटों के थे, दो सास ससुर के, वो अपने खा लेते हैं। ये इनकी उद्यापन विधि है। नमस्कार दर्शकों, तो इस प्रकार हमारे इस वीडियो के जरिए आपने जाना कि सातुड़ी तीज का महोत्सव कैसे मनाया जाता है। तो वीडियो के अंत में हमारे चैनल को लाइक, शेयर एंड सब्सक्राइब करना ना भूलें। धन्यवाद।